आज हमको जितिया पति हमको कने कने कतना खेबो, अभी शुरुआत कर रही हो। देखो, दिखाबो जो कौन कौन सब्जी है हमको। पुरनका घर से शुरू कैलियो, अभी नयका घर के भी देखेबो और गिन गिन के बताइया कि कजा कतना सब्जी हमरा खाए ले मिलले। एने देखो, आओ को तीन चीज, चार चीज। वार्ड सदस्य में देखो की की मिललो। हमर इतना प्रकार के सब्जी खाए मिललो तो कतना खेबो। आज आगे लोग फिर नवादा वाला घर में देखो, इतना सामान मिललो खाए ले, कतना खेबो। दिन भर तो खाइए रहियो, खाई में लगल हियो, पर अबे को खाए वाला। यहाँ देखो, एकदम भरल हमको कस्तरिया, गिने में पार नहीं लग रहा। इधर सबसे बड़ा विशेषता है कि मड़ुआ वाला थियो है। देखो, मड़ुआ, मड़ुआ का महत्व जरूरी है। पुआ है, मड़ुआ के पुआ। आ गए अपना कॉलोनी आनंदपुरा रोड में। देखो, छोटकी बहिन, यहाँ भी मिल गलो मड़ुआ के मालपुआ। ये सब चीज तो है ही को। खाते खाते तो आज हालत खराब हो को। अभी एक महीने बाकी है। दिखाओ करना सब्जी। यहाँ भी लोगों 8-9 और फिर पाचा कहलो चाय नींबू वाला। मंजरी बहिनी जी, वो देखो, यहाँ ये लोग थोड़े थोड़े दिया तो एक थरी हम सब दे दे। देखो, देखा दो जी, यहाँ भी ढेर प्रकार है।